धमतरी जनपद पंचायत के ग्राम पंचायत उड़ेना के उप सरपंच ह अपने ग्राम पंचायत के सरपंच अउ पूर्व सचिव के खिलाफ शिकायत लेके कलेक्टर जनदर्शन म पहुंचे रहिस, जिहां ज्ञापन देके उप सरपंच ह अलग-अलग काम के नांव म राशि आहरण कर पइसा के बंदरबांट करे अउ भ्रष्टाचार करे के आरोप सरपंच अउ पूर्व सचिव ऊपर लगाए हे। उप सरपंच ह बताइस के सरपंच अउ पूर्व सचिव ह पंचायती राज अधिनियम ल दरकिनार कर काम कराए हे, जेमा जांच के मांग करके 12 कंडिका के ज्ञापन कलेक्टर ल दिए हे अउ सरपंच अउ पूर्व सचिव के ऊपर कार्यवाही करे के मांग करे हे। हमर गांव में बहुत सारा करे गए, जैसे मुरम खनन है, मुरम खनन अवैध तरीका से मुरम खनन करके जो है पैसा करके जो है सचिव, सरपंच और ठेकेदार के मिली भगत में जो है बिना शासन से अनुमति ले ये करके पूरे पैसा ला ये कर दे है, गबन कर दे, जेकर आज तक के राशि जमा नहीं हुआ है। स्ट्रीट लाइट के 1 लाख रुपया आहरण करे है, जेकर आज तक के कोई जगह कामे नहीं हुआ है। तालाब मेड़ बंधान, ये दुनियादारी बहुत सारा है, जैसे टावर लगा है, टावर के प्रस्तावे नहीं पंचायत के, जेकर जो स्थापना शुल्क 25,000 आना है, वो भी नहीं आए है। और कहना चाहिए, पानी की समस्या के देखते हुए चैम्बर निर्माण के एक करे हैं, प्रस्ताव करे हैं, ओकर करबे नहीं करे हैं, ओकर पैसा कई हजार रुपये के ओकर आहरण करे हैं। ऐसे बहुत सारा जो है बिना काम कराए, बिना एक और शासन से बिना अनुमति ले काम करे छे, और प्लस जो है बिना प्रस्ताव के जो है पैसा का आहरण करना, जे कहना चाहिए गैर कानूनी है, पंचायती राज अधिनियम के विरुद्ध है। काबर कि जब तक के जो है पंचायत बॉडी के बैठक नहीं होही, जब तक के सहमति नहीं मिलही, तब तक के जो है कोई प्रकार के जो है प्रस्ताव नहीं हो सके, ना आहरण नहीं हो सके। यही चाहथन कि एकर पर जो है जो दोषी है, अपन पद के जो दुरुपयोग करत है, ओकर ऊपर कार्रवाई होना चाहिए और जो शासन के जो राशि गबन करे, ओकर पुनः वापसी होना चाहिए। इसकी जांच के लिए हम एसईओ को भेजा है और उन्हीं के द्वारा कार्रवाई की जाएगी। पश्चात यहाँ पर धीरे धीरे कार्रवाई की जाएगी। अतिक्रमण का मामला है, किस तरह की कार्रवाई करेंगे? हाँ, मामला इससे आया है, तो हमने भेजा है संबंधित विभाग को। अउ अभी रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहन न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।